शंकर परमप्रयात सत्यं देवं तस्मै नमो नमः। ओम नमस्ते शंकराय च पद्मनाभय देव ऋषिकपति नमः। नमः विघ्नात्म विभासिने ऐश पुष्पांजलि ओम सत्यनारायणाय नमः। सत्य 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 वीर सर्वसिद्धिदाता पंचवर बारले वर्णिते व्रत कथा रसरमय भगी बृंदारक बिंदगी वंदना करि जागी गुरुगण गणेश करिया पुनिबाद बंदना कामा कर कर्मदा सर्व मनेश्वर महेश्वर सुधा अष्टनवक दश दिगपाल बंद बंद पंच परम रसाल कनैव परात् पर पोता जुगल कर्मनाथ अम्बुदि अम्बुदि अष्टाचल तरकतारिणी वर्षदी गोलक चतुर्दश अबुरी गंगा आदि देते खंडवत कामरूप आदिवत पीर पंचाशत साहित्य बाहरणावन परिवार दश महावीर दश अवतार गोकुले गोविंद वर्ध गोबर धनुधारी वनैव प्रभुरे पेशत नारी बलरमादि बल बागर सकल বৃন্দাবন যমজ স্থল গো কবি গোপাল গুরু বধ বেশুতু রাধাকৃষ্ণ যুগেন্দ্র সুখীশকাশত ষষ্ঠী মহাকাল ক্ষেত্র রাধিযত উপদ বৃন্দকে বন্দনা শত শত নম্রে নবদ্বী বন্দি বনিমায় পতিত পাবন গুরু আর কেহ নাই বন্দিয়া সেবাদি ভক্তগ নগীর বৈষ্ণব ব্রাহ্মণ যদি মহান্তের গণ যোগীন্যাসী কর্মী গানী গোস্বামী চরণ বিশ্ব শর্মা বিষ্ণুপ্রিয়া সত্যনারায়ণ ভক্ত ভক্তি ভগবান তিন রূপ হন পতিত পাবন গুরু সত্যনারায়ণ